एकूच पावट येता तो क्रिसमस डे खोशेन मोजेन दीस सारूंक जाय दिस इज क्रिसमस वे खुशालकायेचो दीस खोशेन आयकोत हांव मिसाचो चेडो चेडू पोल्ल्याचो घेता किस करून कोत्ता हांव वीश यू नेवर लायक टू मिस संवसारांत तूं आसोसोर खोशेन सारायचो दीस तूं संवसारांत खोशेन मोजेन सार बाय संवसारांत जेजू आयलो जेजू तूं आमचो पाय जेजू बाप्पा संवसारांत तूं सदांच आमकां जाय स्वर्गार संवसाराचो तूं रायाचो व्हडलो राय नेकेद्रांक गोटे पोंट्यो दिसतात आयज घरांनी काय बोरी गोर्रां नेटोयतात सगल्या शारांनी मेरी क्रिसमस म्हणून बावटे लायतात दारांनी खुशालकायेची भावना दिसता त्या काळजांनी बापाचो पूत जेजू संवसारांत आयलो आंकवार मुरेचे कुसबेन बाळ जेजू जल्मलो बेथलेहेमच्या शारान गोरी गोरवाच्या गोट्यान देवाचो पूत संवसारांत मनशा पोरी रावलो नातालांची खुशालकाय आमी सगल्यांक वांटुया पाडूक जेजूक संवसारांत ताका येवकार दिवया हिंदू मुस्लीम क्रिस्तांव आमी एकवटान रावया एकाच देवाची रोचना घुट मनान दवरुया सपनेताय पोन्या वर्सान पोन्नी सपनां विसर घालताय नव्या वर्सान नवी चिंतना मनान खेळयताय वायट बऱ्यो कोन्यो तुज्यो आयज मनान घडयताय बऱ्यो कोन्यो धरून वायट कोन्यो जाय सोडून वायट बरें कितें पळय तें विचून जाय काडून पोताय लोकांक नाडून सजमोन लोक म्हूण गाडून जेजू संवसारांत आयलो सर्गीचे सूख सोडून जेजूच्या जल्माचो दीस खोशेन आमी साताव नातालां येतात म्हणून खोशेन आमी बोताव जेजूचो जुलूम आमी संवसारांत परगटाव बापाच्या पुतानाचेर बेसांव